चला मुलांनो, या व्हिडिओमध्ये आपण आज जाणून घेऊया मराठी मुळाक्षरे आणि त्यापैकी आज आपण या व्हिडिओमध्ये व्यंजन हे शिकून घेऊया। क क ख ख ग ग घ घ ड ड च च छ छ ज ज झ झ त्र त्र ट ट ठ ठ ड ड ढ ढ न न त त थ थ द द ध ध न न प प फ फ ब ब भ भ म म य य र र ल ल व व श श श